আরেকটা ভিডিওতে আমি খুব ভালো ভালো কথা নিয়ে এসেছি। তার মধ্যে আরেকটা ভিডিওতে আপনাদের সাথে আমি শেয়ার করছি একটা খুব অন্যরকম কথা, মানে অন্যরকম কথা মিন্স খুব কাজের কথা। যে অনেক মানুষ আছে বয়স হয়ে গেছে, ভাবে কি আর আমার এখন শরীর চলে না, আমার দ্বারা আর কিছু হবে না, থাক এভাবে পড়ে আছে, কিছুই আমার করতে ভালো লাগে না। কিন্তু এই জিনিসটা করা একদমই ঠিক হবে না। আমাদেরকে সবাইকে না কিছু কিছু করতে হবে। কীরকমভাবে করতে লাগবে, আমাদের ভাবতে হবে যে আমার ঠিক আছে, আমার বাড়িতে একটা বাগান বানাই না কেন, সুন্দর একটা ফুল বাগান বানাই, সুন্দর একটা কিছু গাছ লাগাই যেটাতে একটু ফল হলো, ছোটোখাটো, বড় গাছ কিসে মানে খেতির কাজের কথা আমি বলছি না, যেটাতে অতিরিক্ত পরিশ্রম হবে। ছোটোখাটো ফুল গাছ লাগিয়ে ছোটোখাটো গাছের সাথে অল্প সময় কাটানো খুবই ভালো লাগে। সেই জিনিসগুলো খুব দরকার আমাদের মনকে ভালো রাখার জন্য। একটু রান্না করে নিন, একটু ঘরটাকে গোছান, একটু এই যে ফার্নিচারটাকে একটু এদিকে ওইদিক করে একটু ঘরটাকে সাজান, দেখবেন ঘরের থেকে খুব ভালো লাগবে, মনটা খুব ভালো লাগবে। এগুলো আমার কথা না, সেই জ্ঞানী ব্যক্তির কথাটাই আমি বলছি। এই ধরনের জিনিসগুলো না আমাদের মনকে, নিজেও দেখবেন এগুলো উনি বলেছেন ওনার জীবনের এক্সপিরিয়েন্স থেকে, নিজেও দেখবেন বাড়িটাকে একটু অন্যরকম করে সাজালে, বাড়িটা পরিষ্কার পরিচ্ছন্ন করে রাখলে ভালো লাগে। তো সেরকমভাবে সবাই এভাবে রাখবেন। मैं अभी जो पॉइंट बोल रही हूँ, कभी कभार बुढ़ापे में, बुढ़ापा में 60-70 के आसपास एकदम बोर हो जाता है, जब हम लोग का कुछ करने का है ही नहीं, हम लोग का लाइफ का सब कुछ खत्म हो चुका है और क्या करेगा, अभी बुढ़ा हो गया, इस टाइप का मतलब थिंकिंग आ जाता है। वैसा मत सोचिए। आपका घर में ही बहुत खुशी मिलने वाला चीज़ है। कैसे? आप थोड़ा गार्डनिंग कर लीजिए, बैल्कनी गार्डनिंग कर लीजिए, छोटा मोटा गार्डनिंग जिसमें बहुत ज़्यादा मेहनत नहीं है, या घर का कोई भी फर्नीचर इधर से उधर थोड़ा करके घर का डेकोरेशन थोड़ा चेंज कर लीजिए, थोड़ा सा कोई नया बेड कवर बिछाइए, कर्टन चेंज कर लीजिए, या कर्टन को सफा करके थोड़ा सुंदर से घर को सजाइए, थोड़ा खाना बनाने में थोड़ा सा लग जाइए, अगर आप जेंट्स है तो वाइफ को थोड़ा हेल्प कर दीजिए। ये सब छोटा छोटा चीज़ है जिसमें आपको बहुत सुकून मिलेगा और बोरिंग लाइफ से एकदम छुटकारा मिलेगा। तो मेरे चैनल को देखने के लिए बहुत बहुत शुक्रिया। और जो लोग नए हैं प्लीज़ मेरे चैनल के साथ रहिए, सब्सक्राइब कीजिए। सब्सक्राइब करने से मेरा और भी वीडियो आ रहा है। मैंने ये सीरीज़ पूरा मोटिवेशनल वीडियो का बनाया है, तो आशा करती हूँ सबको बहुत फ़ायदा होगा। अगर आपके पास में कोई है आपका अपना जो इस दुविधा से गुजर रहे, उनको ये वीडियोस, बहुत सारा वीडियो है, मोटा मोटी मेरा 20 वीडियोस है इस सिलसिले में, तो आप उनको शेयर कीजिए। मेरे चैनल में घूम के आइए तो आपको समझ में आ जाएगा मैंने क्या क्या टॉपिक में बात किया है। तो अच्छा, आशा करती हूँ आपके लिए बहुत अच्छा होगा, और आपको या आपका कोई नज़दीक के कोई रिश्तेदार को, आपका कोई अपने को आप बहुत हेल्प कर पाएंगे इस वीडियो से। तो मेरे चैनल के साथ रहने के लिए बहुत बहुत धन्यवाद। যদি কেউ আমার চ্যানেলটাকে নতুন দেখছেন প্লিজ সাবস্ক্রাইব করে নিন। আশা করি আপনাদের কাজে লাগবে বা আপনার কাছের কারো খুব কাজে লাগবে এই ভিডিওগুলো। তো আমার চ্যানেলের সাথে থাকার জন্য অসংখ্য ধন্যবাদ।